जोहार संगवारी हो, मैं आनंद आप मन ला लेके जाथों अपन दीदी घर अउ नोनी के हमन बुआ घर। ए हरे मोर भतीजी। संगवारी हो, बोरतरा से करनकापा तक पूरा आप मन ला वीडियो देखे ला मिलही रास्ता के, अउ रास्ता म का का होवत हे वो आप सब झन ला देखे बर मिलही। त आप मन ए वीडियो म बने रहिहा। संगवारी हो, कल परसों बारिश होय रिहिस हे, आज नहीं होय, त रोड मन थोड़ा सूखा हे। अउ आप मन देख सकथो रोड के साइड म पूरा मिट्टी भरे हवय। बरदी आवत हे त मैं ह रुक जथों, काबर के भैया गेरवा म फंसा के गिरा दिही। ए रास्ता म मैं पहली बार आवत हौं, तो आप मन समझ सकत हव मोर दुख ल। अगर संगवारी हो अभी पानी गिरे रहितिस त पूरा तरीका से मैं फंस गे रहतेंव। बतावत रहिस हे पूरा पक्की सड़क हेवय, लेकिन पूरा मिट्टी डाल के पूरा चिखला कर डरे हे। आप मन देख सकत हव, बोरतरा से गोविंदपुर के रास्ता बहुत उबड़ खाबड़ चिखला भरे रास्ता हे। आज शुक्रवार हे, लइका मन के खाना छुट्टी होए हे, स्कूल खुले हे। अब ए हरे गोविंदपुर, यहाँ के रास्ता भी बहुत उबड़ खाबड़। ए हरे करनकापा, आप मन देख सकत हव, ए हरे स्कूल करनकापा के बस्ती अंदर। अउ सीधा हमन जाबो अपन दीदी के घर। त आप मन देख सकत हव, हमन पूरा चिखला भरे रास्ता ले छोटे मोटे गली ले होते हुए जाथन। पूरा देखे म दर्शक मन के भीड़ लगे हवे। संगसी गली ला आप मन देख सकत हव, हमन पहुंचत हन अपन दीदी मन के घर। अउ ए हरे हमर दीदी मन के घर।